जी, यो तेरा भरम सै, वा दुख पावेगी। गया था मैं बुआ धोरै, जब तेरे छल्ले घले थे ना, जब 7 लाख रुपये मांगे थे। ठीक। अर वे भी शायद अपणे ही थे दादी, हमनै तो बेरा भी ना था इस बात का। अक तन्नै यो घपला भी कर राख्या है, हम के खावां थे रुपयां नै, तो थारे बेटे नै बताई। ए बताऊं दादी, इतना झिकवाओ, इतना झिकवाओ, 1 रुपया काढै कोनी। 15,000 रुपया मांगू, दे दे, एक बार दे दूं उल्टे तेरे। बेटा, मैं के पीसे नाटूं सूं? अर वा ए बात सै, इब मेरे हाथ तळै कोन्या, दे दूंगी, आ जाएंगे जिब। के तो आए कोनी दादी, दुनिया का दादी सै, जी दे दे पोत्यां नै, तैं एक चवन्नी कोनी काढै। तो बेटा, इसा तो तू स्कूल में जांदा, छोटा बाळक कोनी, अक तन्नै कापी पिलसण द्याणी सै, अर जिब दिया ए करदी, हैं, तेरी फीस भी भरया करदी। सुनो। इब गाभरू हो गया। वे मोनू तै दिए थे 30,000 रुपये, वे उसने दे दिए, मेरे खाते में गेरे हैं, ले जियो। और के नाम है दादी, रहण दो, थम ना द्यो, क्यों निशा होगी, तो उसने सूट साड़ी घणा ही खर्चा हो जाए, वो दादी ए करेगी सारा। हाँ, उसनै आण तो दे, जिब की जिब देखूंगी। अर फेर ना तो मेरा बखता ही जाण नै टेम, अर ना मेरी हिम्मत भाई। देख, आज मरी तड़कै दूसरा दिन, पीसे तो थारे काम आणे सै, छाती पै तो लेके कोन जाऊं। अर बेटा, इब तो तू कमावै सै, तन्नै मेरे ते ही देणे चाहिए 100-200, तमाकू तमुकू के। तो दादी रे, पिलसण के अपनी कमावै है, मैं तो 20,000 रुपये की नौकरी करूं, 65,000 रुपये हो रही तेरी पिलसण। दादा के आज फौज में हुआ था शहीद। अरे बेटा, बस तेरे दादा की याद ना दुआवै, इसे पीसे भी के काम के, बस माणस घर में रही जाओ, पैसे की किम्मे जरूरत ना होंदी, के पीसे ना चाटा आदमी, सुन्ना हो रहा सै घर। दादी, दादा नै तू एक दिन भी याद ना करती। और बड्डी फोटो लगा राखी हॉल में, उस खातर न्यू कहेगी, छोटी सी फोटो लगा द्यो कोई, जिसनै देख देख मन्नै डर लाग्या जा है। बेटी, इब थारै आगै ये बात कहंदी के मैं आच्छी लागूं? तम न्यू कह द्यो, इस बुढ़ांगड़ नै देख, इस बुड्ढा की जरूरत सै इब भी। तमनै ना बेरा, फोटो नै देख देख सारी रात रोई जाऊं सूं मैं। छोड़ो न सारी बात। दादी न्यू कहती बैंक तक जाया ना जा, निशा होगी ना तो बाइक पे ले जियो बिठा के, कढवा ल्याओगी रुपये। मैं ले चलूं बाइक पे, मैं नाटूं हूँ? मैं तो पद्दी बिठा के ले जाऊं, जानती हो दादी। जाओ क्यों ना गी? ना बेटा, इब का निशा की तम साथ दियो, अगली बार मैं कर दूंगी। दादी, करां तो हम भी गे, हम के नाट रहे हां, पर थारा पोता कित कमावै है इतना, थोड़ा बहुत ब्योंत बणेगा, दो चार सूट आ जाएंगे उसके, न्यू थोड़ा सुथरा देवां छोरी नै, 6 महीने मारी है। तो बेटी, मैं कद नाटूं सूं, अर छोरियां नै तो सुथरा ए देणा चाहिए। हाँ, जब पे तो। आगे जाके दिखावां, न्यू कह, भाई, मेरे पीहर तै यो ले आई सूं, यो ले आई सूं, यो उसनै दिया, यो उसनै दिया, हैं? बस इब का खटामट गुरड़ा द्यो। आगे देखिए, सीधे कोथली आओगे ना, जिब मैं मिठाई मिठुई ल्या दूंगी। दादी, के सारी तनख्वाह कढवाण की कहां हां, न्यू है बीस एक हजार रुपये कढवा दिए, बीस एक हजार का बतेरा हो जाएगा। चल ले, ठीक सै, बुला ल्यो। अर वो तो उसनै निशा नै आण की भी के जरूरत सै, अपणे घर नै रही जा, ब्याह दी थी आधी लदो वदो, तीसरे दिन बता के काम सै। के बात दादी, बुआ का घर कोन लाग रहा? बुआ तो 15वें दिन चक्कर काटै, और उसनै भी तू जांदी जांदी न्यू कहेगी, बेटी हफ्ता आळे दिन आ लिए, और छोरी खातर नाटण लाग रही है। बेटी, ठीक सै, मैं दे दूंगी पीसे, क्यों वो करै सै माड़ा मन? दादी। हाँ। तै भी माड़ा मन ना करै, न्यू बोझ टेक के ना करै छाती पे, देख, सब मरया मरया मुंह करके बोझ क्या? देख बेटा। दादी न्यू की न्यू तनख्वाह दे दे पोती नै है। बोझ तो मैं न्यू टेक रही सूं ना, देख, मेरी बेटी का आणा जाणा गिणा दिया, ये फर्क हो सै। अर इब तो मैं जीऊँ सूं, हैं? अर थारे पै तो लेके किम्मे कोनी देऊँ। दादी, हम तो खुद तेरा खाण लाग रहे हां, मन्नै कद कह दी या बात? बेटी, मेरी बेटी तो बहू बेटे आली हो रही सै, सारे घर नै संभालणी है इसा गैल नै, ज्यां तै आ जा सै। अर निशा का तो इब बाळक स्कूलां में जा सै, उसका तो जरूरी भी कोनी आणा। दादी, कोई बात नहीं, इतनी टेंशन ना ले तू, कि मैं देव दो पैसे दे दिए, नहीं तो या बता। तो देवण क्या था, 20,000 के यहाँ भर रही दादी, थम भी उल्टी बात करे। अरे, मैं तो मेरी कहूँ था, मेरे तो देव तो। बहुत गेर दिए, मोनू नै 30,000 रुपये कढवा ले, उसमें तै दियो। बेटा, वो 30,000 ल्याओ ना, उनमें तो दस एक हजार रुपये मन्नै दे दिए, फूलपति के देणे सै, मैं हाथ उधारे ले आई थी। कसूती स्याणी दादी तू तो, तू तो पढ़ी लिखी भी कोनी। जे तू पढ़ी लिखी हो तो हमने बेच आओ सांझ पहले तू तो। मैं था मांगण, मेरे तै न्यू कह 10,000 बेटा मन्नै फिर एक काम करो, 1,000 रुपये भी ना लागेगा गाड़ी किराया, 10 किलोमीटर बैंक किराया, ले जाओ दादी नै, 2-3 महीने की इकट्ठी कर रही होगी, 2-3 महीने तो हो गए ले आया। ना बेटी, ले आऊं सूं मैं, गैल की गैल हो ज्या सै, कोई दवाई गोली किम्मे ओळ सोळ हो ज्या सै। 60-60 हजार की दवाई गोली कद लेण लाग गई? ये तो तम मेरे हिसाब किताब क्यां खातर ल्यो सो, मैं तमनै ही देऊंगी। कद? दे दूंगी, इब्बा तो के मैं वो कोनी, कोई प्लाट प्लूट दुआ दूंगी। जिंदे जी तो देवो, मेरा पास सारा तारा है। अर बल्कि मैं तो न्यू सोचूं थी, अक मेरा तो जीवन काज कर द्यो ना, तो और भी बढ़िया हो जा रे। क्योंकि मैं जिन जिन नै जाणू सूं, मेरी रिश्तेदारी, मेरे यारे प्यारे, उननै सारयां नै कट्ठे कर लियो अर मेरे आँखां के आगै अर जीम ज्या राड़ै, धर्म का धर्म हो ज्या। रहण दे दादी, घणा खर्चा लाग जा फिर तो कोनी। आगे बाळक चिड़क हो ना दादी, जद सोटण कर दिए, चाहे छोरा हो चाहे छोरी। ए बावळी, मरया पाछै मैं के देखण आऊंगी? सेर दलिया लाओ के ना लाओ तम, our new है, मैं देखूं आगे डीजे डाजे बाजे, अर कौन सी थारी कमाई मांगू, तो फिर के, तो फिर के मर हो जाएगी दादी, जीवन का तो भी मरना ही है। अरे मेरे 15,000 तो दिया, कटवा के जाओ। या ना ज्यादा ढीठ सै या। थामी नै न्यू बेरा सै के, मेरे या बात मन में आ गई। अरे बेटा, तेरा दादा मेरे तै पहले मर गया, जब वो पाछे मरे ना, तो जीवन काज उसका भी करूँ अर खूब धूमधाम तै मनावां राम तुम्हारा। पर भगवान नै बस याए मंजूर थी, छोड़ के चल्या गया बेचारा। दादी का साफ साफ मतलब यो है, अक मैं थारा काम ना आण दूं 1 रुपया भी, चाहे मन्नै भित्तियां में चिणवाणे पड़ो। जीवन काज करेगी, सारा का कर दे। दिखने लाग रहे हो तो। सबके एक लोटां की आग लाग रही सै, पीसा सै तो सारे प्यारे, अर ना तो कोई भी कोनी। चवन्नी ना द्यूं, ठोसा पे बैठो अर गुड़ गुड़ जाओ। के बेरा के चाल रह्या सै, के ना चाल रह्या सै, सारयां नै कोई मतलब नहीं। दादी, क्यों बड़ बड़ लाग रही करण, के हो गया? हाँ रे, खोट दिन चढ़ रह्या सै। इस बहू नै क्यां का लखण सै के ना सै, तड़के पहले या 2.5 सेर पक्की मैदा लगा ले सै, थोबड़ा धो के ना, को नहावै ना को धोवै ना को चूल्हा चौका, चाह ना पाणी, भाई। मैं एक बात बताऊं दादी, मेरी माँ जिया करदी, जब भी न्यू क्लेश रखा करदी। इब या भाभी आई सटूक पाण नै, जब भी तू न्यू क्लेश रखे है। एक बात बताऊं, तेरी माँ बरगी तो भागवान लुगाई गाम में कोन्या, इतनी बढ़िया थी। तड़के 4 बजे उठ्या करदी, मेरे पाँ दाब्या करदी, अर फिर जाके चूल्हा लीप के अर फिर चाह पाणी बणाया करदी, नहा धो के रोटी बणाया करदी। उसके तो नियम ही न्यारे थे। फिर आजकल की कोई ना भुगावत रे इतने नियम। अर वो तो शुक्र मान, भाभी तन्नै टाइम पर टूक दे दे है, ना तो आजकल वे भी ना जब आपको की खाणी पड़े। तू न्यू बता, तू भाभी कानी सै अक मेरे कानी सै? तन्नै एक बात बताऊं दादी, मेरी तो भाभी कानी ए पार पड़ेगी। क्यों? ब्याह भी तो वा ए करवावेगी मेरा। अर तेरे भरोसे तो दादी, मन्नै लागे मेरी पांच ईंट लागेंगी। शाबाश बेटा, बड़ा स्वार्थी जमाना है। बेरा है, दादी तो तड़कै मर जाएगी, हैं? अर तै रंडा रह जाएगा, तन्नै पित्तर बनना पड़ेगा। बड़ी लंबी सोच है। के करूं दादी, सोचनी पड़े है। तेरे लतड़े धो दे सै टेम पे, तन्नै टिकड़े मिल जा हैं, तन्नै और के चाहिए, हैं? के बात, कमाई नहीं देता भाभी नै ल्या के नै। हाँ, फिर एक आधी तनख्वाह मन्नै भी दे दिया कर। ओहो, एक बात बता, तेरी 60,000 रुपये पेंशन आवे है, तू मन्नै कन्नी भी कोनी दिखावे, अक ले पोता, किमे 10-12 हजार रुपया ले ले, अपने लत्ते कपड़े ले आइए, अर तेरी मेरी तनख्वाह पर झाड़ बजी चाल है। देख बेटा, मेरी बात सुन, तमनै सारयां नै बेरा है अक मेरी इतनी पेंशन सै। हाँ। बेरा सै ना, तो उसमें तम भी आए गेड़े 20-20, 10-10 हजार रुपये रलाओ, तो वो किमे न किमे कट्ठे हों, तड़कै तमनै कोई प्लाट दुआ द्यूं, कोई बड़ा सारा भाई अच्छा बण्या बणाया घर मिलदा हो, वो दुआ द्यूं, किमे न किमे थारे खातर ही सुविधा करूंगी, पर थारा तो फर्ज बणा दादी नै पीसे देण का। अरे फिर एक बात बता दादी, वो म्हारे खाते में है, ओड़े भी जुड़े हैं, तेरे खाते में गेर देंगे तो भी जुड़ेंगे, घटण तै तो रहे। हाँ बेटा, ठीक सै तो फिर मेरे ल्या कानी क्यों मुंह धो सो? जिब तम 10 पीसे मेरे हाथ पर न्यू कोनी धरो, ले दादी, हमनै इतने कमाए सैं, इतनी म्हारी तनख्वाह सै, आती तमनै न्यू ही ना बताई सै। अर न्यू देखै ना, दादी का उरै रहण का कोई फायदा भी कोनी। दादी, तू किसी बात करे है, 1 मिनट में इमोशनल हो जा तू तो। ले, आगे सारी तनख्वाह तन्नै दिया करूंगा, बरत ली तन्नै जुकर बरतनी। पर एक बात सुन ले मेरी कान खोल के, वो निशु नै ल्याऊं मैं जाके। बेटा, ठीक करेगा, फोन कर दे। आके नै के करेगी, गर्मी हो रही सै, अर लाइट रहंदी कोनी, बस शहर में रह सै, बिजली पंख्या तलै, क्यों खामखा ही आड़ै दुखी हो जाएगी छोरी। भाई कहवै था मेरे तै, न्यू कहवै था जाके नै गाड़ी में ले आइए, ना तो गर्मी में दुखी होती आवेगी। अर ले आऊंगा जाके नै, कै दिन हो गए बाहण नै आई नै, आ जाएगी। हाँ बेटा, सही कही सै। आपके सो आपके और पराए लोग। कदे अपनी बुआ का तो जिक्रा ना करो, अक म्हारी बुआ नै भी ले आवां जाके, एक दर्जन केले ले जावां जाके, खड़े हो जावां, उसका भी सासरा आळे न्यू कहें, अक भतीजे आवैं सैं ना। तन्नै एक बात बताऊं दादी, मेरी बुआ नै हफ्ता कोन्या होता, दो चक्कर मार जा है। अब अरे, छोरी नै देख ले, अरे, साल साल भर हो जा है। तेरी बुआ का तो सै ना, मेरी खातर जी बळी जा सै, इसी बीमार सीमार रहूं सूं। बेचारी न्यू जाणै ले, मेरी माँ कोई दिन की सै, मिल आऊं, बोल आऊं, बतला आऊं, आपे तो आवै सै, तम तो कदे कोनी जाओ ना ल्याण खातर। हैं? तो हमने तो लेण जाण का टाइम कोनी छोड़ दी वा। इतना में हम न्यू सोचां ले बुआ ने ले आवां जाके, उस तै पहला तो वा दो चक्कर मार जा है। तो इब का आओगी जिब न्यू कह दूंगी, बेबे आड़े ना आया कर, ठीक सै? किसी बात करे दादी, हम के नाटां बुआ ने, तू आड़े ना आया कर। म्हारी गलती जब सै दादी, जब बुआ आंदी हो, हम उसके धक्के मार दें, उसका आदर सम्मान ना करते हो आई का। ठीक सै, अक बुआ ने बोल देना हो, दूध कर द्यां अर फलाणे कर द्यां। खबरदार सै, मेरी छोरी तै किमे कह दी तो, आगी समझ में? अर ना थारा खांदी वा दिया, किमे ना लेंदी वा थारे पै। आज तो एक तिकनी तो दी कोनी सबरण सर की, अक ल्या बुआ चाल बाजार में तने किमे दुआवांगे, कोई सीधा कोथळी, कदे तमने करया सै उसका? म्हारा काम तो रपिये देण का हो है दादी, ठीक है, हम वो दे दे हां। भाभी जाणे अर तू जाणे के ल्या के देणा के नहीं। हाँ, जा इब तू उस टिंगरी ने लिया, तेरे पायां तले लाग रही होगी आग। अक वा छोरी आ जा बस, भरया भरया घर हो जा, राजी हो जाओगे तम सारे, हैं? अर वा दादी के धोरे बैठ के ना बतलावे, दादी तै उसने नफरत आवे, सब ने लोट भावे। दादी तो एक चवन्नी कोनी दे। ठीक सै, ले आऊं मैं बेबे ने जाके ने, अरे इतनी गरम ना होवे, आम तो मेरी बुआ ने भी बिठा ल्याऊंगा, राह में ही पड़ा है। अरे बुआ तो आप आ जाएगी, मैं कर लूंगी फोन फान, किसे पे करवा दूंगी, कागती में लिखी राखूं सूं नंबर मेरी बेटी का। आए चाल के ना निरभाग, सारे एक से हो रहे सैं। मेरी छोरी का तो नाम लेंदी इनका आग लाग जा सै। आ जा बुआ। के आ जा, इतनी दूर तार दिए। आ जाती गाड़ी इस रास्ते में। जाती, परली गाल में तो ले लेंदा नहीं तो, क्या दिक्कत थी? बुआ, परली गाल में रामफल के चिनाई लाग रही है। अरे भाई। रेती और बजर पर गाल में ही पड़्या है। अच्छा। हाँ। सारे गांव में चेजी लागी तो अपने उरे। मन्ने तो इसा लागे बुआ, हाँ। को दिन में अपने और चेजी लागण ने हो रही सै। ठीक तो सै बेटा, आप भी बुआ, तोता बांधण आवांगे। तमने सारा बेरा है, फसल के पीसे आए हैं, दुनिया न्यू सोचे है, अर उसर के ढूंढ बढ़ जाएंगे, ये पीसे जुड़ रहे हैं। या बात तो ठीक है बेटा, गांव में यो सीजन सै, अरे इसे में बण्या कर ब्याह शादी। बुआ, तू भी सीजन की बात करे सै, किल्ले बेच बेच कोठी बनाने में के फायदा सै, बताइए? किल्ले कोनी बेचे, गेहूं काढ़े सैं उनने। बावली, तने कोनी बेरा, तू शहर में रह सै। देख लियो, दादी देखते राजी होगी दोनों। अच्छा। भाई, बुआ ने तो देखते राजी हो जाएगी, मेरे नाम की तो देख नाक चढ़ावेगी। ना बेटी, तन्ने देख के राजी होगी, न्यू किस तरह तू ही बोल रहा है बेटी? दादी, राम राम। हाँ, राम राम बेटा। आगी? हाँ, आगी माँ। हाँ, ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं। आजा बेटा, बैठ, तू भी बैठ। न्यू का सै, मन्ने देख के नाक चढ़ावेगी मेरी दादी। अच्छा, ओड करूँ ये कोनी, अरे तेरी माँ ने भी ना पाली, मन्ने पाली सै। तो दादी, तू तो मन्ने याद भी कोनी करती। हाँ, अरे ये बेटी, फर्क दिखा दिया। मन्ने के फोन फान करणे आवें सैं बेटी? तो करणे ना आते, करवाणे तो आते होंगे। ये आपे बात कर ले सैं, मेरी तो करवावे ही कोनी, कह्या करूँ। ले मेरी बुआ का बैग। कर लिया कर फिर, तू माँ, के बात होगी, बतला लिया कर। ये बेटी, कर लूंगी, इन्हें कह दूंगी, ये करवाया कर, मेरे पे के फोन सै। देख लिया। अरे यो तू क्या कह फर्क कर लिया, क्या फर्क कर लिया? फर्क यो कर दिया, पहले अपनी बेटी के सिर पर हाथ धरया है, न्यू नहीं। अरे तो फिर या बड्डी सै। बड्डी थी मैं जाता है। ठीक सै, मैं भाभी ने कहूँ चाय पानी बनवा। ठीक सै, बनवा ले। अरे के चाय पानी लागे थी, वो ल्या देना, वो के करया करे, वो ठंडे ठंडे के कह्या करो, कोल्ड ड्रिंक। हाँ, गर्मी हो रही सै। बस ये दे ठंडे दादी। राम राम भाई। के मना से दे, पी लेंगी। देख ले, किसी राजी हो रही सै। बस, राम राम। तो राजी तो हुए, अपने घर आ गए। हाँ, मैं ठीक, तू बता बेटा। सच्ची कसम, ले दाऊं, बैठ जा बेटा। है ना तो खिलखिलांदी आ रहा बुआ। हाँ, कसी तरह, अच्छी तरह बैठ। भाई बता। लेण चला गया मन्ने। घणे दिन में। हाँ। बता दादी, कै दिन होए? ए बेटी, मन्ने तो तू सै ना, चौथे पांचवें दिन आ जा सै ना, तो भी न्यू लागी जा सै, जणू 4-5 साल होगी। अरे दादी, मैं? बेटी, तेरे तो बालक स्कूल में जा सै, अर तेरी सासू बूढ़ी सै, हैं? इब इसका तो सासू ना सुसरा, घर लागे सुथरा, बालक हो रहे सैं स्याणे, बहू आ रही सै। बहू आ रही, कर ले काम, मन्ने कोई जरूरत काम की, मैं तेरी ऐसो रही जा, माँ। तेरी तो छुट्टी छुट्टी हम बेच सकते हैं। जा, हम तो सोचो बुआ, भाई माँ किसी है, बेरा ना के सेवा हो रही सै, ना हो रही सै। ये बेटी, मन्ने तो आप नुए रही जा सै, बेरा ना मेरी बेटी कद आओगी, कद आओगी, चाहे तू दूसरे दिन जांदी हो। इनका तो सुहाण कोनी मेरे भतीजा का तो। हाँ, रही जागी। सुहाना। ये आठ सै, हर रही बात। इब निशा डटेगी न तू? हाँ, 10 दिन तो डटूंगी। ठीक सै बेटी, 10 दिन मैं डटूंगी। सही सै। हाँ, दोनों बुआ भतीजी आड़े रवांगे। और खूब खड़ा करांगे। खूब बतलाइयो, अरे वाह बात सै, घर भरया भरया लागे सै। अरे इबकै मेरी बेटी ने सूट दुआ दूंगी दो सुथरे सुथरे। दादी। दो मैं भी ल्याई निशा के सूट। अच्छा। हाँ। क्यों खर्चा करया? ना भतीजी सै, माँ। ए दादी, कोन्या लेके जा, मत ना जी फूके। ए, इसने, या तो छोरी सै आड़े की, इसने तो खर्चा करना है ना चाहिए, हम ही बतेरा दे द्यां सां। तो आंदी आंदी मेरे घर आई तो मन्ने देने पड़ेंगे माँ। अच्छा। फिर लेके बुआ ने लेके भी तो आई। ब्याही थी, छोरी लेके आई, घर ना गई ये। अच्छा लगा, खाली छोरी ने भेजूंगा। ना, ना, न्यू तो ले बेबे, घर नै आई नै तो देणा ही पड़े सै। वो माई न्यू थोड़ी हो सै। अच्छा, न्यू बताओ तुम। पहले तो तू बता, फेर न्यू कहेगी मेरी कोनी पूछी। पूछ। तेरी सासू का इब के ज्ञान सै? मेरी सासू का जमा बढ़िया ज्ञान सै, अर दाऊ राजी होके भेजी सूं। अच्छा, इब ठीक सै के? जमा। अर वो बटेऊ बाहर गया था, लिया के? ना, जब तो डटण आई हूँ। अच्छा, ये न्यू कहती वो विदेश विदेश आए, आड़ै ना करके खा ले, दुनिया तो आड़ै आवै सै बाहर की कमाण खाण खातर। अर कुड़ै घणे पीसे दे हैं। मन्नै तो बेरा कोनी ना, मन्नै तो समा उड़ै की। अच्छा। हाँ, वो अपने तो 100 रुपये और उनके 500 रुपये। तो फिर के कमी सै इनकै, भतेरी इसके सुसरे कै जमीन जामीन सै। फिर भी बालक सैं, आजकल आले विदेश जाके राजी सैं। ना, अर जब कमा कर नै जोड़ लेंगे तो के फर्ज सै, आगे बालकां के काम आवेंगे। सही कह सै बेटी, या बात भी। भाभी, राम राम। राम राम। थम कब बाजी? इबे आई बेटा, निशु गए थे करण लेण नै। पायां कै भी हाथ लगाया करें। हाँ, भूल गई। भूली ए रह सै। कोई ना, बालक सै। कोनी बदले। तो बताया भी कोनी है, आओगी। देख या तेरी बुआ। बताई। अचानक ये प्लान बना होगा। हाँ, ये बहन भाइयां का। दादी ने कह दी थी, एक आते बिठा लइयो। ओ। हाँ, तो फिर मैं कह ले तो भाई, दादी की बात क्यों टालै है, चल, चल। सोऊं थी बुआ, कब आँख लाग गई, बेरा नहीं, बाट देखूं थी निशा की। तो मैं चाह बना दूं। बुआ की बाट कोनी थी, है ना? न्यू नहीं बुआ, थारा तो बेरा ही कोनी था ना रे हो। अच्छा, अचानक। और चाह बना दूं। अक माँ ठंडा ठंडा मंगवाओगी बुआ खातर? बेबे, कही तो ठंडा की ए थी, फिर वो उमड़ा समूह वाला भीतर ही बड़या था, बेरा ना वो आपां चाह बना सकी। ना बेटा, रहने दे, चाय बना दे। ए, चाह के गैल किमे खाण पीण का भी बना लिए। ले, मैं बनवा दूं चाह। सारा दिन ऊँघ ए ना उतरे इसकी तो। कोई बात कोनी, आप बतला लो। यो बैग भी ले जाइए बेटा। और माँ, सेवा पाणी ठीक हो री इसकी, न्यू बता दे। बेबे, सेवा पाणी तो तेरा बेरा सै, ये करवाऊं सै। या बात तो ठीक है सै ना। हाँ। कोई कोनी देख के राजी। कोई, हाँ। सारे आग लागी रह सै। ये 4-5 महीने की पिलसण कट्ठी कर रखी सै। अच्छा। पहले तो तेरे ती थोड़े ही दिए थे। फिर तू न्यू कह थी ना कि माँ इब काल का कोठी बनावांगे। हाँ, बनानी है, हाँ, माचिस लाऊंगी। पीसे दिए, तो मन्नै दिए कोनी। कदे तो वो आवै सै, 20,000 दे दे, कदे 30,000 दे दे, बस जिक्रा पीस्यां का। फिर इनकी कमाई कित जा है? और तो सारे ठीक ठाक सैं बेबे, मैं भी जमा ठीक सूं। अर बीमारी हो जा छोटी मोटी इस उम्र में, दवाई पाणी लिया करूं सूं। ठीक सै माँ। तो दादी, ध्यान रख्या करना है, इब के उम्र रह रही सै। ए बेटी, ध्यान तो राखूं सूं, अर या बहू भी भतेरा ध्यान राखै सै मेरा। देख, सेवा पाणी ना करती हो ना तो बता दिए, समझा के चले जावांगे भाभी नै। क्यों बुआ? ना, ना बेटी। हम तो दूसरे घर की हो रही सां। ये मन्नै के चाहिए सै, खिचड़ी दलिया खाणा हो, वो बना दे सै। अच्छा। ताता सीळा कर दे, दाऊ मसल के नुहावण लाग रही, लत्ते धो के दे दे सै, और के चाहिए सै? चलो, अच्छी बात सै। एक तो मन्नै दो रोटड़ी चाहिए सै, अर राम के नाम ल्यूं सूं, खुया मंदिर में चली जा भजनां में, खुया वो पड़ोस अड़ोस में सत्संग होंदा, उड़ै चली जा। ठीक। और न्यू मन हो जा राजी, दो घड़ी राम का नाम लेवांगे, राम नाम की पूंजी काम आवेगी। बस यही काम आवेगी। आए भाभी, आ जा नै, तू काम करण आई थी अक आड़ै बतलाण आई थी? मैं तो न्यू सोच रही थी, मैं कह ले घेर में जाके बतलावांगे, उड़ै वा दादी ना बतलाण दे। के करूं, थोड़ी बहुत बारी झाड़ी तो मारनी पड़ेगी। वो तो मैं करवा दूंगी बाद में। ए, कोई बात ना, सासरा में काम ए करै। के? तो फिर के हो गया? बेरा है के? इस बुआ की जम्मा भी प्लानिंग ना थी आण की, कोई विचार ए ना था, तेरी बात थी कि निशा आवेगी। वो तो परवीन ने बता दी थी मेरे तै, अक दादी ने चलती आणा नू कही सै अक तेरी बुआ ने बिठा लइयो। बता देख, अरे या बुआ भी इसी ठाली है, जम्मा ए झोला ठाए खड़ी रह सै। बेबे बताऊं, सै एक अंखाली तो बहू भी धाप री होंगी। नू सोचे है दादी भी, कदे छोरी आवै अर वा ले जा अकेली, अर तेरे ली रह जा। यही तो बात कहूँ मैं, अर फिर सब तै घणा खुद भी तो देगी। बुआ के म्हारै भरोसै है, दादी खुद तो दे है, जब तक अपने हाथां तै एक एक चीज ना जचा दे, इतना सबर ना आवे। यो ही तो रोला सै भाभी, दादी के मन में पेट पाप सै। हाँ, कदे पोती फालतू ले जा अर तेरी छोरी रह जा। पेट पाप किम्मे कोनी, भेदभाव सै ना। नू सोचै छोरी नै भी दूं बराबर का अर पोती नै भी दूं। अर एक बात बता, छोरी तो तीसरे दिन आई रहै, पोती कुण सी तीसरे दिन आवै है? 6 महीने में आई होगी तू। 6 महीने की छोड़, मैं भीतर चाह की कहने, तू बनावै थी जब, भीतर चली गई बैग लेके। बेरा नी के बतलावै थी गुट गुट करने। अर जिसी मैं आके बैठी ना, दादी ने फट हाथ मारया। हाँ, ये काम तो नू, अर ऊ नू कहेगी, मन्नै तो दिखा ही कोनी दूर का, मेरा तो मोतियाबिंद, सौ ढाल की तो बीमारी बता दे, ना मन्नै सुणता, ना मन्नै दिखता, पर ये चलत्तर बड़े तावले कर लिए हैं। दादी पहलड़े जमाने की है ना, बेरा लाग रहा, पहलड़े जमाने में मार क्यों कर रही होंगी। ना ये निशु, फिर भी सोचना चाहिए। वो तेरा भाई भी 10,000 भी ना, 15,000 रुपये मांगा था, रीझ के रह गया, चवन्नी भी ना काढ़ी। क्या खातर? चाहिए थे, फिर तन्ने उस मोनू ने गेर दिए थे 30,000 रुपये, उस तात उधारी दिए थे तेरे भाई ने। मेरे तै कह देती फिर। ए ना, न्यू के अच्छा लाग्गै है फिर। क्यों? अच्छा क्यों ना लाग्गै भाभी, हूँ तो थारी है। अर लेण देण तो भाण भाई में है ना, नुए चलता रहा करे। फिर भी ले न्यू, तू खुद कमावै तो बात अलग है। कि वो बटेऊ धर के जा रहा है किमे 5-7 लाख, अब ये गैल तक काम आ जाएंगे। कि उन म्ह हम बरत ल्यां। आ तो हर महीने भेजे भी तो गा, उसने तो हिसाब लेणा कोनी होता। मैं भले उस तै न्यू बता दियो कि इतना खर्चा मन्ने आड़ै करया है, इतना आड़ै करया है। काम ठीक चल रहा है ना उनका उड़ै? हाँ, काम बढ़िया चल रहा है। तो चलो बढ़िया है, तेरे भाई ने भी भेज दे, पर के करां, ना तो परवीन किते लिकड़ के राजी, ना यो घर का काम करके राजी। के तो इस्से की बात कर ले, ले जा तो बटेऊ। कहवै था वो तो, फिर इसने हाँ ए ना करी। फोन करया था इस तो रे। तेरे भाई तै बात करूंगी मैं, दिखा। पूछ लिए भाभी। यो भी आप इस दादी का चमचा पटाए राखै है। महीने आले दिन तंग खांदी। मेरे तो न्यू समझ में ना आती, इस गामड़े में लिकड़ के रहा है। दुनिया शहरां में जा जा बसगी। कोई बात ना, ले बात करांगे। बात कर लिए। और उसकी कहूँ थी, के नाम सै, इब का तो 10-15 दिन आड़े डटूंगी मैं। हाँ, कोई दिक्कत कोन्या, आराम तै रुक, घर है तेरा। हाँ, तो न्यू कहवै थे कि इब तो डट्या, मन्ने लाग जाएगा टाइम, तो मैं आऊंगा ना तो पहला फोन कर दूंगा। ना ठीक सै, आराम तै 10-15 दिन के महीने रुक के जा, इतने टाइम में आई है। ना, 10-15 दिन ठीक सै, दादी की आधी हो जाएगी सूख सूख के। ना, बल्ड बल्ड करती पाऊंगी दोनों। चल ले, मैं गोबर तो मैं गेर आऊँ, तू ना रहण दे, कोई जरूरत कोनी, मैं पाछे गेर आऊँ सांझ ने तो आके। बाबू। हाँ भाई। ले, 20,000 रुपये दे दे। ये मेरी बुआ आ रही है, नीशू आ रही है, इनने बाजार में ले जाऊंगा, दुआ ल्याऊं किमे लत्ता कपड़ा। भाई, मन्ने तो बीज आला के दे दिए, बुआ आला के देने हैं भाई। उस कुलदीप तै बात कर ले। तो कुलदीप भी न्यू कहवै था, अक बाबू धोरै ले ले। भाई, मैं तो बीज आला के उसने आड़ै राखी सै, उसने बुला, रुपये मांगा, सार ने बुला देगी थी। बाबू, तू एक बात बता, मेरी दादी, तेरी माँ, 60,000 रुपये पेंशन लेवै है, कम तै कम तू तो मांग लिया करे। उसके तो आधे तो बीड़ियां में लिकड़ जा हैं, बीड़ी पियो हो। तो 30-30 हजार की बीड़ी पियोगी के वा महीने में? फिर तू भी अच्छी बात करे। मांग के देख ले, वा चारा ने को देने। ले, जब वो अपने बेटे ने ना देती, तो हमने कड़े तै देवै थी। हाँ, वो भाई, वो आपकी छोरी ने को देने। मेरे पास तो भाई वो 2-2.5 हजार रुपये पड़े सैं पेंशन के, वो कढ़ा के दे दूंगा कहेगा तो। ना तो भाई कुलदीप तै बात कर ले। रहने दे बाबू, 2-2.5 हजार रुपया के करा कढ़वा के ने, वह भी चाहिए खाते में। ठीक सै, किमे मैं भाभी पे ले जाऊंगा, किमे मेरे खाते में पड़े हैं, और जरूरत पड़ेगी तो कर लूंगा मैं ताए बाएं तै। हाँ, कर लिए भाई। ठीक सै। पेटी कै तो लगा दिया मन्ने ताला, धर के पैसे। हांडी ना लक लक कर दी। खीसे ना दूं 10 पीसे, मेरी बेटी आ रही सै, सौ सुख दुख की बतलाऊंगी। रात ने तो बाहर ती धोरै बैठी रही कि मना बतलाण पाए। बेरा नी कित ओड़ चालगी। मारी। हाय, कड़ै चली गई थी? हाँ, मैं तन्ने ढूंढदी हांडूं, सारे काकी ताइयां के देख आई, कड़ै जा थी? ए माँ, एक बार तन्ने बेरा ए सै मंदिर में जाया करूँ सूं, थोड़ा प्रसाद चढ़ा आया हूँ, दो चार भजन सुन आया हूँ। अच्छा। ये सारी हाण मंदिर में बारहमास भजन होण लाग गए। अच्छा। हाँ, 4 बजे तै लेके 6 बजे तक लुगाई गाई जा सै। गाम आले में? और फिर तन्ने बेरा सै दो घड़ी सुन आवां। ना, ठीक सै माँ, टाइम पास भी हो जावे, सेहत भी ठीक रहोगी, हांड्या कर माड़ी सी। तो मैं न्यू कहूँ थी, उस गंगू बाणिया सै, हाँ। उसके तै पाँच सात सूट ल्या सुथरे सुथरे। दे आऊंगी माँ, इब कोन जाऊँ मैं, एक दो दिन डटूंगी। पैसे तो मैं आप दे दूंगी, तन्ने किमे चाहिए ना, बटेऊ के चाहिए लत्ते, तेरे चाहिए, तेरे बालकां के चाहिए, सिमे सिमाए भी राखां सां। ठीक सै, ले जाएंगे, रेडीमेड ले जाएंगे माँ, मेरे बालकां के, पोता के रे, उसकी पोती के भी। ये तो उनका तो बहू न्यारी दुकान कर रही, उसका छोरा न्यारा दुकान कर रहा। अच्छा। सारी ढाल के लत्ते राखां सां, बहुत बड़ी कर ली, हाँ। अच्छा। शोरूम बरगा काम कर रख्या सै। बाणिए ना शहर बरगा। दिमाग तै काम ले सै। अक आड़ै और दुकान तो थी कोन्या। अच्छा। लत्ता कपड़ा, ये सूट साटां की तो घणिया ही ना खोल राखी सै। ठीक है। पर यो सिमे सिमाया का जुगाड़ उनने ही करया सै। ओह, मौज होगी फिर तो, शहर में जाणा ही कोनी पड़ेगा फिर। कड़ै जाया जा सै इसी गर्मी का में, अर किमे पैसा धेला चाहिए ना, तो बता दिए, बैंक में भी जा आई मैं। माँ, मन्ने 5 एक लाख रुपये की करड़ी जरूरत सै, अर देणे हैं, किसे की आंट लाग रही सै, अर माँ, मन्ने जरूर चाहिए सै माँ। बैंक में तै पीसे कढ़वा के ल्या रही सूं, ये वो गिणने तो मन्ने आवें कोनी। ठीक सै। वो बेरा कोनी, वो कितने सै, 5 लाख सै, 6 लाख सै। तू ले जी, पर मन्ने उनमें तै बेबे 20,000 रुपये उस निशा ताईं देणे सै, मन्ने हाँ भर राखी सै। माँ, न्यू तो तेरे सारे खोस लेंगी ये धीरे धीरे 20-20 हजार रुपये मांग के ना। ए बेबे, कुत्ते की ढाल गैल हो रहे सै, पीसां खातर तो न्यू चुंडण ना लागे रहे सै। क्यों? इनकी तनख्वाह कड़ जा है। आप आपके काबू कर सै, मन्ने तो कदे सूंघण खातर तमाखू भी ना लिया के दे 10 रुपया का। तो माँ तू क्यों लूटे सै? महीना से अच्छी तो कोन द्यूं, पर इबका 20,000 रुपये दे द्यूं सूं। आगे मैं तो इसका हाथ जोड़ दूंगी। मन्ने तो अच्छी ए ना लागे, साची पूछे। मन्ने कोन बेरा, मन्ने 5 लाख रुपये जरूर दे दिए माँ। ए ठीक सै, दोनों माँ बेटी इस कमरा में सोवांगी। अर तू गिण लिए, 5 लाख तो रख लिए तू, हैं, अर बाकी बचो वो मेरी पेटी में गेर दिए। अर जब घणी तीन दो पाँच करेंगे तो दबड़ कह दूंगी, कह दूंगी मेरी बेटी सै, मैं आंट ना काढूंगी तो कुण काढेगा? माँ, तू डरै क्या खातर है? के डरण की जरूरत कोनी। अर किमे कहंदे हो ना तो मन्ने बता दिए, अर एक फोन कर दिए तू मन्ने, देख ना मैं बताऊं फिर। ठीक सै बेटी, इसी दबण आली तो मैं भी ना सूं, पर वाए बात सै, थोड़े थोड़े तेवर तो बदलण लाग गए। मन्ने लाग गया नू, अक किमे न किमे बदलाव तो सै। हाँ, इनका रुपया का भत्थड़ भर दूं ना, तो मेरे चौगरदे बैठे रहिए। ये कट कट की चाले सै नू, कदे नू उनका वो पत्ता लिकड़ गया, कदे वो लिकड़ गया, इसे खास धोरे ना बैठे। अच्छा, बदलाव ठीक लागे था मन्ने। दादी धोरे बैठ के सौ बतलाया करे, बूढ़ा बडेरे की सौ बात सीख्या करे, कोई मतलब ना सै। अच्छा। हाँ, पर मैं बड़ी थापूं सी ना। बदला कभी बहू आगी जी तो ऐसा हो गया यो। ना तो सही था छोरा तो। वा नासली सी माड़ी ना सै, हैं, वा इसी सिखावे सै उस टींगर ने, ना तो आप कदे पाँ दाबदी देखी सै इब तन्ने ब्याही ने? हाँ, हाँ। पाँ दाबे ना, सिर में मालिश करे ना, अक ल्या दादी तन्ने खिचड़ी दलिया करके द्यूं। हैं, सवेरे पहली बस लीप पोत के थोबड़े ने, वो फोन देखी जागी। अच्छा। अर एक वो शीशा, अर बस फुरड़ फुरड़ बारी बूरी काढ के सल्लड़ सै जमा। सुनो के, हाँ। मैं नू कहूँ थी, बुआ तै दो सूट दे दूंगी, पाछली बार गाम तै ल्याई थी, इब नए ल्याण की जरूरत कोनी। इब पिछली बार गई जब दो सूट नए ल्या के दिए थे, 200 रुपये दे दूंगी। निशा तै कह दिए सूट। निशा तै तो पाँच सूट कर दिए खुद कान तै। तो फिर बुआ तै दो क्यों करे? फिर आप नू भी तो देखो, निशा 6 महीने में आई है और बुआ तो तीसरे दिन आए जा है। और फिर दूसरी चीज या, थारे घर ते चाल रही है रीत, दादी कितना भेदभाव करण लाग रही है अपनी पोती और बेटी में, फिर मैं क्यों ना करूंगी? ननद में अर बुआ सासू में फर्क तो सै। एक बात बताऊं तन्ने, दादी करे दादी भुगतेगी, ठीक सै, अपना काम कोनी हो, ठीक सै, बुआ बेटी बाहण सब बराबर हो, अपन फर्क कोनी करना। तो या बात दादी क्यों ना समझती? ना समझे तो के करां बे, आपां गुस्से हो जावां। ठीक सै, अर एक काम तो करियो, दादी पै 20,000 रुपये ले लियो। हाँ कोन कर रही थी, छोरी आओगी जब दे दूंगी। नू है के तो वा सांझ ने जागी के काल जागी, टेम है, दोपहरी दोपहरी में ले आवांगे सूट साड़ी। ठीक है, तो कोई ना, मैं बात कर लूँ दादी ते, रुपये ले लूँ, फिर चल पड़ांगे। और इब तो कढ़वा भी लाई होगी दादी रुपये, काल ए जा रही थी दोनों माँ बेटी। पूरा ध्यान रखे तू भी। ध्यान ने के, 3-4 घंटा घर में तो ना बड़ी, थम ध्यान की कहो हो। कोई ना, मैं बात कर लूँ दादी, ले लूँ रुपये, चल पड़ां, ले आवां। चोरी छुपे दबा के दे देगी रुपये, कानो कान किसे ने खबर कोन लागण देगी, कितने दिए, कितने नहीं। तू भी शर्म ना आती बुढ़ंगड़ ने, बालकां ती हिसाब द्यूं ना द्यूं। जाना शुरू की नुए खुली छूट रही है। दादी, बोल भी ले दादी, रुक्के मारण लाग रहा। अरे के बोल ले, मेरी तो आसंग सी कोन्या भाई। चल डॉक्टर दिखा ल्याऊंगा। बस मैं सिर सा में भड़क सी हो रही सै। अर थोड़ी तेल की मालिश कर दे, अर वा तेरे आली बहू कहिए बा कह ली, आठवां टोले लगाई जा सै। कह दूं मैं, कर देगी। प्रिया, अच्छा नू दादी, वो कह थी तू 20 एक हजार रुपये दे दे, फिर ल्या दूं सामान, नहीं सुना जाओ भी। बेटा देख मेरी बात सुन, 20,000 ने तो को बिजली मारन अर को निशा ने बिजली मारन। तेरली बुआ के कसूती आंट लाग रही सै 5 लाख रुपये की, अर उनने किसे पर ले राखे थे, अर उनने अड़ा राखी सै, या किते इन्ना उन्ना ब्याज प ठाओगी, इसका ब्याज लागेगा। अर बेटा, वो 5 लाख रुपये मन्ने तेरी बुआ ताई दे दिए, न्यू सै आपका काम चला लेगी। 20,000 में तो के है दादी, 20,000 तो हो जाएंगे एडजस्ट। बेटा, बस 5 लाख रुपये थे वह, अर उसमें तै 20 घट जाएंगे, तो वो हिसाब भी ना करण पाओगी। अर निशा आली तो तुम ओड़ सोड़ कर लियो, 20-25 की तो कर ही लेगा। कोई ना, चलो मैं कर लूंगा दादी। अर न्यू कहा करें, बुआ बाहण तो बेटा अपने दुखड़े पीहर में ही रोया करे। सही बात है दादी। और किसने बतावेगी? अर देख, मेरी बात सुन, इब तो अपन पीसे की जरूरत कोनी, अर फिर पड़ेगी जरूरत तो मेरी पिलसण आ जाएगी। कोई ना, कोई दिक्कत कोनी, मैं ले आऊंगा दादी, कर लूंगा थारे तो दूर कोनी बेटा मैं, हैं? कोई ना दादी, मैं ले आऊंगा। निशा ने दे दे 20,000, दूंगी 20, ये 20 दे दूंगी, फिर आण खड़ी होगी। 20-20 का लारसा होया पाछा, या तो क्या ही को जागी, पीपली हो जाएगी आड़े। निशा ने दो तम, मैं तो मेरी बेटी ने दूंगी। आ जाओ। देख लिया, इसे 20,000 दिए दादी ने तो, बस ठीक सै। जा है दादी पोती, आशीर्वाद दे दे, रुपया की कोन कहती। के बात नू मुंह क्यां तै लटक रहा है? ठीक सै बेटी, जा, अपना घर भला हो सै, अर न्यू सै, सुथरे ढाल कमाओ खाओ, दाऊ रहिए, बालकां का ध्यान आ जाओ ना, छोड़ आओ। ठीक सै दादी, इतने माड़े मन तै ना बोला, कोनी आऊं मैं तावली सी उल्टी। ए बेटी। इतना भुंडा भुंडा करे, इतना भी दादी का मुंह देखिए भाई। और मजाक करा दादी यार। गलत के कहे, देखियो, सारा बैग खाली पड़ा है, 6 महीने में छोरी जा रही है, शर्म भी ना आवे। और दवाई दुआरा में ले ली, के रख लेगी तू। कोई बात ना, भगवान दुआ दी तू, मेरा नाम ले दी उस बाणिए का एक दो सूट। उधार दे का आओगी दादी। मैं दे दूंगी पाछे। ए दादी, मैं दवाई दूंगा, तेरा पोता जीवै है, क्यों टेंशन ले? हाँ, ध्यान रखा कर तू अपना। बस बेटी, मेरा ना घबराहट सी हो रही सै मेरे तो आज। बुआ चली गई ना। हाँ। और तू रहेगी। तो डट जाएगी, कदे तो चुक जाया कर। गलत के कहूँ? बात मान। तो भाई सही कवे है भाभी, मैं अर बुआ कट्ठे आए थे, बुआ पहला चली गई और मैं ही जाऊँ। तो दादी का थोड़ा सा मन ना, मेरे तो के आंट लागे बेटी, चाहे 5-4 दिन और डट जा। अच्छा दादी पोती बतलावांगे। ना दादी, फोन आ लिया उनका, इब तो जाना ही पड़ेगा, बतेरी डट ली। रुक जा निशु, जे रुके तो नू है, बुआ ने तो फिर दोबारा बुला लेगी दादी, जे डटेगी तो। डट जाएगी, कौन डटना के था, गलत कहूँ दादी? ना, मैं फिर आ जाऊंगी, फोन आ लिया ना तो जाना जरूरी सै। और कि मैं फिर मेरी सासू की तबीयत खराब दादी? ना ठीक। क्यों है दादी? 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 मेरी दादी? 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 उसने बोल परवीन एक बार। परवीन! परवीन! एक बार। दादी? डॉक्टर, डॉक्टर ले चलो। ए बेटा। टेंशन ना ले दादी, छल्ले छुल्ले घल गए, कोई दिक्कत कोनी, कोनी बना तेरा किमे दिक्कत। बेटा, कद हांडण फिरण जोगी होंगी, कंपन हो रही शरीर में। एक दो दिन में आराम हो जाए दादी, माड़ा मन ना करे। अरे, तू के खड़्या सै, जा लिया छोरी नै। अरे, मेरी बेटी तै मिल लूंगी मैं। अर वा एकली भाजी आओगी, दुख पाओगी। तू बिठा लिया के मैं साधन में, बाइक रही, गाड़ी रही। दादी, यो तेरा भरम सै, वा दुख पावेगी। गया था मैं बुआ धोरे, जब तेरा छल्ले घले थे ना, जब 7 लाख रुपये मांगे थे। ठीक? अरे वे भी शायद अपने ही थे दादी, हमने तो बेरा भी ना था इस बात का। अक तने यो घपला भी कर रखा है, हम के खावां थे रुपया ने? तो थारे बेटे ने बताई, अक बुआ ती दे रखे हैं 5 लाख तो एक, अर 2 लाख पहले दिए थे। बेटा, देख, हाट में काम आ गया ना, लेके गई थी जी 5 लाख रुपये, पाँच के भी सात देगी मेरी बेटी, और दिए भी होंगे थारे ताईं। दगा ना कर सके वा, मेरे जैसे थी। और तम सारे ने उड़ा दे और आड़े तम न दे दी और तम। दादी, बुआ तो साफ नाटगी। अब पहला तो फोन ने कोनी ठावे थी, फिर यो परवीन भेजा था घर ने, धक्के मारे हैं इसके। नू बोली, मेरे लेखे काल मरदी, इब मर जाओ। तो डट जाएगी। डट क्यों जागी? ठीक है, चढ़ाए गई जब तो उस बुआ के। जरूरी है बात बतानी फिर। नो मेरा हार्ट का ऑपरेशन होया पहले। तो ये तो दादी ठीक सै। और इस बात की टेंशन कोना दादी के, बेटी थी, के हो गया खा लिए तो। और दादी का तो वहम ही भी है, अब पाँच के सात दिए हैं। डट जाएगी निशु। फोन नहीं करा रहे बेबे, टाइम देख ले। हाँ। कोई बात नहीं दादी, छोड़ दे, बावले हैं, किम्मे बात कोनी। अरे, उसने नू करी, अरे वो तो बड़ी नालायक लिकड़ी। मन्ने तो मेरे पोत्या का भी मुंह पूंझ दिया, कदे 5 रुपये हाथ पे कोन धरे। आंदी गेड़े गेली, कदे 20,000 दे दे, कदे 50,000 दे दे माँ। इसी मीठी बोल्या करदी, इतने दुख रोया करदी। और आज माँ में दुख आया तो बस आप नाटगी। इसी तो बेटी ना होनी चाहिए, उसने बात सी ना करी। अरे बेटा, जो मन्ने थारे गेली करी सै, जो तम मेरे गैल इसी करो तो इतने कदे की मर जांदी। इसी बात करे दादी तू। मन्ने थारे गैल कुछ भी अच्छा ना करया बेटा, दादी होण का तो एक के फर्ज ना निभाया। दादी, म्हारी माँ हमने छोटे छोटे ने छोड़ के मर गई थी, तन्ने ही पाले थे। अर जे तन्ने दगा दे देंगे ना दादी, हम तो कदी नरक में जाएंगे। कोई बात नहीं, टेंशन ना दादी, बढ़िया खा पी, आराम तै रह। और खिचड़ी खाचड़ी दलिया जो भी है, पूछ ली दादी के खाओगी, बना दे। और कोई फालतू बात करने की जरूरत ना है। बाबू धोरे फोन कर दियो, आ जाएगा, 2 दिन हो लिए गाम जाए। ठीक सै, मैं करूँ बेबे। बता दी थी, मन्ने आण ला रहा बाबू। बेटी, थोड़ा दलिया बना लिए, वो खा लूंगी। ठीक है दादी, बना दे। सूट बदल। चल तू भी आ जा, तन्ने छोड़ आऊं फिर तू। ना, मैं ना। डट जाएगी 5-7 दिन। तारा है ना बेरा इतनी तो। कर दिया था फोन भाई, नाटक। बेटी, आई हुई, डट जा 2-4 दिन और। डट रही सू दादी, कोन जांदी, बना के बाकी। सूट बदल दोगे दादी हो?